त्रैलोक्यन्ति मेलापः दीपकम् दर्शयामि नैवेद्यनिवेदनम् अन्नपदेनस्य नो देहनमेव शिनः प्रदाि कवोर्जन्नो देहिद्विपदे चातुकपदे ॐ प्राणाय स्वाहा ॐ ममाय स्वाहा ॐ यानाय स्वाहा ॐ ओमुदानाय स्वाहा ओम ॐ ओम समानाय स्वाहा पूर्णब्रह्मणे पूर्ण ब्रह्मणे नः नैवेद्यम् समगमयामि सोडा हस्तप्रक्षालनम्

चा मुखासी वो माते तुझे आमिदा नमस्कार माते तुझा चरनास जगदंब जगदम